महाराज की, गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज। बोलो रे भाई सब संतन की। सज्जन हो, 2021 रो ई नवीन पर्वे पर म हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज, रेवाळो इसापूर, हमेन साथ देवाळ हमार झिलकरी मंडळ उखंडी राठोड, ओसोज कबीरदास जाधव, नंगारा वादक बाबूराव राठोड आणि ढोलकी वादक जयवंत पाईकराव चिंचोली। हमारा मोबाईल नंबर 8007001520। केनी मराठी माई कळेनी, इंग्लिश माई कूचू, 8007001520। ओसोज हमेन थाळीन साथ देवाळो रामचंद्र चौहान, ये हमारो मासा, ओसो हमारो गुरु माऊली भिकाजी महाराज, रेवाळो ईसापुर, और साथोसाथ हमारो दादा मोहन जाधव, रेवाळो ईसापुर, ओसोज हमारो मामाश्री कांतीलाल राठोड, रेवाळो ईसापुर, और साथोसाथ हमारो मामा मेहरबान राठोड, रेवाळो ईसापुर, ओ ये तांडेर नायक कारभारी आणि नवयुवक मित्र मंडळ करंताणी आणि आता बेटे जपणो बाल गणेश। तो सज्जन हो, ई जलम एकणा मळो छ मनक्यान, ई बार बार कोनी मळेवाळो। करंताणी साधू संत के लागे, एक एक येऊनी कोटी कोटी फेरा, अवचित लागे वारा मानवाचा। ही आपणेन अवचित असो ई देह मळो छ। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेदे माई ओ गणनायकेन वर्णन किदे, तरी वरो वर्णन हियो कोनी। पण कुणसी कार्यान सुरुवात करतू ना, ओ गणनायकेन दी शब्दे माई बलावा, ओर सवे कार्य सिद्ध हेनी करंताणी के लागे संतजन। करंताणी कच, ई गणिया बणो गणेरो, गणेरो, मन बणो गणेरो। ई गणिया बणो गणेरो, गणेरो। गणेश गणपती, गणराज गणपती, कमला विदय सिद्धी, महादेव पार्वती। खरंताणी गणपती राया, थोर बलाये स्वाई कार्य सिद्ध हेनी। खरंताणी के लागे, असो जगेरो जगद्गुरु सेवालाल महाराज, हे धर्मेमय जन्म लीधो। खरंताणी संत के लागे, यदा यदा धर्मस्य ग्लानि। जना जना धर्मे पर ग्लानि होच, जना अवतार लच। जना भगवंत अवतार लच। वसे प्रकारे समाजेमय जगद्गुरु सेवालाल महाराज जन्मेन आयो। ई तीन वादारो संगीत निर्माण कीधो। आणि ए समाजेन जगणो ही ज्ञान, भजनेरो ज्ञान समाजेन देवाण घेवाण हेनु करंताणी ही वाजा निर्माण कीधो। करंताणी वो जगद्गुरु सेवालाल महाराजेन भजनेन बलावा आणि भजनेन सुरुवात करा। करंताणी के लागे। आया जातो न धोके न सेवा माया रे। कुलदैवत छी। हाव। करंताणी तोन आणू लागिये। हाव। करंताणी के, ए, करंताणी हे समाजे माईरो दैवत जगद्गुरु सेवालाल महाराज। ओन जर काई उकनी ध्यान करन बलायनी, हा, जरूर आवच। अन ओन आणू लागच। करंताणी ओन मालम छ की मार समाजेन मार सवाई दैवत छे चा। संत के लागे, ज्या कुळी के लागो जन्म घ्यावे, हा, त्या कुळीचा उद्धार करावा। करंताणी सेवालाल महाराज, तू हमार धर्मेरो, हा, देव छी। करंताणी तोन हम बलारे छा। करन के, ए हा बाबा। संत के लागे जगद्गुरु सेवालाल महाराजेन दी शब्दे माई बलाय महाराज, भजनेन सुरुवात करे छे। पण ई जलम कसे सारू मळो छे महाराज? अरे, ही आखी आवडा बोलो अनमोल देह मळो छे। उकंडी, हे देहेर किंमत हेनी रे। हो, आखी दिनो, आचो देखे सारू दिनो उकंडी। मुंडो दिनो, आचो बोले सारू दिनो। अरे हात दिनो दोई, आचो काम करे सारू। आचो धर्म करे सारू। अरे पग दिनो तोने, काम करे सारू। अरे काम करे सारू उकंडी। पण आपण काई करे छा महाराज? अरे संत के लागे, अरे संत काई के लागे महाराज? अरे सेवा करना माता पिता की, चाहे दूर हो या पास हो। सेवा करना माता पिता की, चाहे दूर हो या पास हो। अरे स्मरण करो सोहम सोहम मुक्ति मिले। स्मरण करो सोहम सोहम मुक्ति मिले। अरे चाहे दूर हो या मस्जिद में हो। हाँ, चाहे मंदिर में हो या मस्जिद में। मस्जिद में हो। करंताणी याडी बापेर सेवा करंताणी चल जावा। सेवा हीच भक्ती खरी। करंताणी भजन करू कधी? तोन पिदेनी, तोन पिदेनी, पिदेनी उपकार। करंताणी उकंडी भजन कच। तोन पिदेनी, तोन पिदेनी, पिदेनी उपकार। याडी बापेरो तोने। पिदेनी, पिदेनी उपकार। माता पितारो। उकंडी, याडी बाप, याडी बापेर उपकार घणे थोर छ रे। हो, हो, याडी बापेर उपकार अतरा थोर छ उकंडी, ऊ फिटेवाळो छेई चा। करंताणी के लागे, तोन पिदेनी, तोन पिदेनी, पिदेनी। अरे, हो समुद्रेर आतरी, समुद्रेर पाणीर अंत लागच काई उखंडी? लागे। लागेनी। वस माया केर छ रे? हो याडीर छ। हा, हो आकाशे सरी छाया, हो बापेर छ रे उखंडी। करंताणी माना, अतरा मोठे उपकार छ। म तो कूछू उखंडी, मन फिटेनी। हा। हो। केरीच फिटेनी तो। अरे, म जर काई मारे शरीरेर चामडेर जर काई वंदून चप्पल सिला दिनो, तो भी फिटेनी। तोरी फुटेनी रे। हा। करंताणी सारी समाजेन केर छ। हा। अरे, याडीर दी पग। बापेर दी पग। अरे, येच क लागो चार धाम। हा। हो, करंताणी भजन को। हा। तोन फिटेनी, तोन फिटेनी, फिटेनी उपकार। नव नाळीरो तोन अमृत पडाई। अरे भाटा सरीको बोजा, पेटे माई बटाई रे, पेटे माई बटाई। महाराज, देखनी गत कसे की, आपण जको 4 किलोरोच बोजा झोल्या माई बोजा ले जावा रे। अतरा जर का 1 किलोमीटर दूर चले गे महाराज, तो बोजा जको हात आपण चेंज कराचा। पण उ याडी, अरे 9 महिना 9 दन उखंडी पेटे माई वगावच। अरे काही काम करायचं उखंडी। हो, पण तो धक्को लागे देई। लागे देई। कतरा उपकार छ रे बोल। हा, एवढी एवढी हांगल हिंगल काही काम पडगी उखंडी, तो कच मार छोरान त्रास ये रे। नाजुक मेलेच उखंडी। अरे कतराई जर काही लंबगीरो काम हिये उखंडी। हो, तरी बी दमेती जाय, केरी आंगेर मनक्यार जपणो भांड खाली है। हा, पण तार ध्यान रखाडे रे उखंडी। करंताणी संत के लागे एके जागे पर। याडी सरी मायारो सागर, दिनी छ रे जीवनेन आकार। याडी मायारो सागर छ रे उखंडी। हो, उ जीवनेन आकार देवाळ। वा, वा। उ याडी बाप छ रे। नाहीतर देख किचडेर गोळा जसो रच, वोन कंबार जसो बणावच महाराज। उ कंबार बणावच। वा। वसे प्रकारेरो ई जीवन जगणो। नाट्यापणे माई जीवन जगणो, वो किचडेर गोळा नंगू रच। आणि वोन आकार जर देती हे तो याडी छ रे। याडी बाप देते हे महाराज। करंताणी ये भजने बदल आई हुई देणगी। हमारो गुरुवर्य भिगुलालजी महाराज, इंदु सामती 101 रुपयारो बहुमान मळो। करंताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात। करंताणी के लागे, तोन फिटेनी, तोन फिटेनी, फिटेनी उपकार। भजने बदल आई हुई देणगी हमारो गुरुवर्य भिक्कू नाना, इंदु सामती 101 रुपयारो बहुमान मळो की याडी बापेर उपकार फिटेवाळो छेई चा। ई सारी समाजेन कळ जाणू की याडी बापेर उपकार फिटेवाळो छेई चा। करंताणी अतरा मोठे उपकार छ रे। कतरा लाड किदी, चावा जको दिनी। अरे नानक्यापणे माई हाट पुरावच, मनक्या हाट पुरावच। अरे छोरा बाप घर मत रहे दे, याडी कन फुटकवडी पण मत रहे दे। हो, उ छोरा मांगे दे, जपणो छेनी जपणो चीज केरी भांड खाए रे। हो, पण वो छोरान दराए। अतरा मोठे उपकार छ रे महाराज। करंताणी के लागे, तोन फिटेनी, तोन फिटेनी, फिटेनी। बाळपणेती, हा, जवानपणे ताणू, हा, बुडो वेवस्तोर पण याडी बाप कच रे। हा। ई मार छोरा छ। हा। कती जर काई गामेन चले गो ये उतनी। हा। तो 17 वणा जातानी वो घरे माई जातानी विचारी। विचार। आवगो काई ये छोरा? आयच कोनी। आयच कोनी। हा। जतरो काई बेटा दिसाई नी आकी दुनिया। तवरो याडी बाप विचारे बिना रे। हा, तवरो याडी बाप विचारे बिना रेनी। हा, ऊ कनी विचारे, तकलो विचारे। हा। ओतरो याडी बापेर आंकीन। हा, नींद लागेनी रे, नींद लागेनी। हा। जना काई छोरान देख लिए। जना सोए। जना सोए रे। हो। अतरा उपकार छ ऊ कनी। हा। अतरा उपकार, हा, याडी बापेर छ। हा। पण आपण जब जना काई वंदू पर वेळ होच। हा। जना वंदू पर वेळ आवच ऊ कनी। जना आपण जब, हा, आपण काई हेरे चा ऊ कनी? दूर हे जारे चा। दूर हे जारे चा रे। वंदू माईती दूर हे जारे चा ऊ कनी। हा। जना वन सहारा गरज छ। हा। जना आपणेन वंदू कनती दूर हे जारे चा। हा। करनताणी असो समाज माई देखनताणी, हा, हे मनक्या जीवने माई देखनताणी, सारी नेत्रेरी आसूरी धार चालत रे ऊ कनी। वा। करनताणी के लागे, हा। तोन फिटेनी फिटेनी उपकार। कतराई आपण लाखो धन कमा लिया महाराज। हा। हो, कतराई बंगला बांध लिया, कतराई पिसा कमा लिया। हा। हो, पण एक ना जर काई याडी बाप चले गे नी महाराज, तो डबल मळे। एक डबल मळेवाळ छे रे। हा। करनताणी अतरा मोठे उपकार छे। हा। करनताणी ही मनक्या जीवने माई आये छा ऊ कनी। हा। काईतरी सत्कार्य करनताणी चलताणू। हा। हे जीवनारो काईतरी हित येणू। करनताणी संत के लागे, काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। बार बार मळेवाळ छे रे भिया। हा रे। करनताणी के लागे भजन। हा। काई सुंदर मूरती बनावणी, मूरती बनावणी रे। काई सुंदर मूरती बनावणी। करनताणी भजन को ऊ कनी। काई सुंदर मूरती बनायो हरी तू। मूरती बनावणारी। अतरी सुंदर मूर्ती बनाय छ रे भगवान। हा, और माया केरी कोनी करी। करनताणी ये भजने बदल हमारो आर्यन प्रेमदास जाधव इंदु सामती 51 रुपयारो बहुमान आयो। ही आर्यन हमारो ही जे यूट्यूब चैनल वाळो प्रेमदास जाधव इंदुरो सुपुत्र, ओंदु सामती 51 रुपया आयो। आणि प्रेमदास जाधव इंदु सामती सुद्धा 51 रुपया आयो। करनताणी के लागे, काई सुंदर मूरती बनायो हरी। काई सुंदर मूरती बनायो हरी। अति सुंदर मूर्ती बनाय रे ऊ कनी। अरे, हे आजकाल देखरे छा आपण भजन्या। हो, भजन्या काई काई न केरे महाराज। हो। हा। भजन्या काई काईन केरे रे उखंडी। मुकाबला सवाई चालत रो। मुकाबला सवाई चालरो कोनी। हा। हो। अरे ओ माई खरो काई चालता रे उखंडी। ए काई? आणि खरो जर काई सांभळे रे, हा, तो तुळशी महाराजासोबत ज्ञानेश्वर महाराजान लगाव। हा। जना वो खरो बोलिये। हा, वोर सवाई खरो बोलेवाळ छे। हा। करंतानी, हा, हे अतरा अनमोल देह छ। हा। भजन्या के लागे। हा। अरे भजन्या कच, ई पाच तत्वेरो बणो छ। हा। हो, पाच तत्वेरो बणो छ। कोई के लागे तीन गुणेरो बणो छ। हा। अरे ई काई छे रे? निवळ पाच तत्वेती आणि तीन गुणेती मूर्ती कोनी बणी महाराज। हो। हा। करंतानी संत के लागे। हा। काई के लागे? काय सुंदर भजन को उखंडी। हा। ही मूर्ती केर केर बणाय छ? हा। अरे, एमाई कतरा गाडा छ महाराज? हा। अरे, सात, पाच, तीन। अतरातीच कोनी ही उखंडी। हा। एंदूर तिन्ही नाही मेळो किदो। हा। 7, 5, 3 दशकेरो मेळो। हा। सात गुणस उखंडी, हा, पाच गुणस, हा, तीन गुणस, हा, हे 10 गुणस। अरे अतरा भळकतानी उखंडी सात अन पाच कतरा हेगे रे? हा। सात अन पाच महाराज 12 हेगे। सात पाच कतरा हेगे? 12। 12 अन तीन कतरा हेगे? 15। 15 हेगे महाराज। अन 15 न उजीक 10 कतरा होत? 25। पण 25 रोज कोनी, उजीक आगे रेगे तीन। करंतानी के लागे। 25च कोनी महाराज। हो, ए माई काई छ? मन, बुद्धी, अहंकार, ए तीन मिळंतानी 28 तत्वेरो ई देह बणो छ महाराज। ही 28 गुणेरो बणो छ रे। करंतानी पण असे भजन्या केते हिंडे छ महाराज। हो, पाच तत्वेरो। कोई केरे छ तीन गुणेरो। अरे, ही अतरा सोपा छे का? कमार जर काई मूर्ती बणायो, तो एक निवळ किचडे लागतानी हारू बणा नाको की हेदाव छ। हो। पण काई करच? ओन गोटणू लागे, ओन छाणू लागे, ओ माई खडा काढणू लागे उखंडी। जना हांडी बणच। नाहीतर वो जर काई हांडी हेगी तो, अरे कते ती चीर पडता नी म्हणे। करंतानी महाराज, ही अतरा तत्वेरी मूर्ती बणी छ। करंतानी देह अनमोल मळो छ। पण वो भगवंतेर माया करी कोनी। करंतानी के लागे, काय सुंदर मूर्ती बनाय। भजने बदल आई हुई देणगी हमारो मामा श्री कांतीलाल राठोड, एंदू सामती 101 रुपयारो बहुमान आयो। हा। करंतानी ओन कळच रे, ओन कळच उखंडी। हा, होय। हा, ओन कळच ई देह कतरा तत्वेरो बणो। हा। ये हमारे गुरु माऊलीन कळच ई देह कतरा तत्वेरो बणो। वा। पण आजकाल भजन्या देखरे छा महाराज, हा, निस्ता समाजे कंती लुटेरीच कररे छे रे। हा, मुकाबला। हा, मुकाबला। अन वोच कच, वोच काई कच उखंडी, ई नारदेर गादी छ कच। हा। हा, नारदेर गादी छ करंतानी कच। मुकाबला। हा। एमाई आचो आचो कोनी बोला, छे भलाच बोला। एमाई छे भलाच बोला। हा। अन मन के नाके मुकाबला। वा। पण ई भला बोले जागा छे का रे उखंडी? एमाई जे काई संत के लागे। आचो आचो। आचो आचो बोलेन चावच। हा। हो। वा। पण कलागे काई कच? हा। काई सुंदर मुरली। पछ काई केलागे, नाम दिनो मनक्या वोन बणायो अलग। अरे कळसूत्रेरी दोर ओर हाते माई रकाडो। वाह। संत केलागे, अरे मनक्या काई कच मुकंडी? हा। हे भगवान, हमेन काईतरी दे रे। काई? ओ देवे कनती मांगच। हा। हो, जरसेक जर काई दुःख हेगो, हा। तो देवेन कच, हमेन सुख दे रे। हा। अरे पण वो भगवान ओर कन काईच रकाडो कोनी। अरे वो तार दोन से देना को। हा। पण आपण वसो वागेन चावच मारा। बाप रे। आपण जर भूल गे, हा। आपण वरो दुरुपयोग करे छा मारा। हो। करनताणी भगवान कोपतो हिंडरोच। हा। अरे डाकडान पान छ कनी। हा। अरे डाकडान पान तीन छ। हा। ई सारी समाजान शिकावच डाकडान पान। हा। हो। हा। एके डकणे आधी जमणे पर काई छ कनी। हा। डकणे पर जकणो, हा, जन्म लकनताणी आयो। हा। अरे जमणे पर जकणो मृत्यु लको। वाह। पण आधी वचारो पान आवडा बोलो छोडोचट आपणे सारू छोड दिनो छ रे। हा। ये पण कलागो तार जीवने जे काही चरित्र जकणो ये पण लकेन जाय सारू छे। आधी वचारो। आपण जकणो लकरे छा मारा। हा। हो। आपण लकरे छा। आधी वचारे। हा, आधी वचारे पण लकरे छा, पण आपण वर लकेन छोड दिने उकंडी। हा। अरे उठालो पालो खाल्ले जारे सारे। वाह। हो, करनताणी केलागे, करन भजन कच। हा। नेकी बदी रोटी की चपाती है। करन भजन को उकंडी। नेकी बदी रोटी की चपाती है। कुड़ियात मारो। कुड़ियात मारो नातो तुड़िया। आजे भलारो हिसोब पूछिया। कोण पूछच रे उकंडी? कोण उकंडी पूछच हिसोब? हा। करनताणी मनक्या, हा। जन्मे माय आयची। हा। अरे नेकी बदी ती वागनताणी जो। हा। हो। हा। अरे वो ढाकडार पाने पर लकनताणी वेजो। हा। करनताणी केलागे, नेकी बदी रोटी की चपाती है। भजने बदल आई हुई देणगी। हमारो मेहरबान राठोड। कारभारी। ये हमार तांडेरो कारभारी। हाँ। एदु सामती 101 रुपयारो बहुमान आयो। करनताणी, करनताणी कच, हाँ। नेकी बदी ती वागणू लागे उकंडी। वाह, वाह। हो, ई जलम मळोच। अरे नेकी, आणि बदी ये जीवने माई छ रे। वा, वा। पण तोन कुणसी वाटेन जायेर छ जकोणो, ही तारे कन छ। वा। संत के लागे, हा। तुझा आहे तुजपाशी। पण तू जागा चुकला। हा, पण जागा चुकरे छा रे। हा। आपण सत्कार्य कोई कोनी जारे मुकंडी। हो, सत्कार्य मनक्यान बुलावो रे। हा। खरंताणी के लागे, नेकी भली रोटी की जवानी रे। भगवान काई करच मुकंडी? भगवान खरंच बुकाई। हो। संत के लागे, जन्म घेणे लागे वासनाच्या संगे। हा, जन्म मरणे लागे के लागो वासनेच्या संगे। हा। जन्मणू लागच महाराज, हा, वासनार संग। हा। मरणू लागच वासनार संग। खरंताणी पची कना आपणेन करिये। हा। जना आपण मराचा महाराज, हा, आपणे माई जकोणो वासना निर्माण होच। हा। हो, हा। मरेन अंगारी वासना आवच कच मुकंडी। वा। आपण का छा, ई मार नाना मररो छ, ई मार दादा मररो छ। हा। देख रे, देख तोन देखन ताणी रोरो छ। रोयनी। वो रोयनी। हा, वो माई मारे वाळो घुसे छ। हा। हो। हा। खरंताणी मुकंडी, हा, जस आपणेन जना वासना उत्पन्न होच, हा, वसो आपणेन जन्म मळच। हा। पची वासना आच करे सारू काई के लागे संत। हा। भागवत छ। हो। हा। गीता छ। हा। महाराज, भजन छ, कीर्तन छ, हा, संत समागम छ। हा। हे आता आपण ही मंदिर छ। अरे ढेर 51 फुटेरो मंदिर छ मुकंडी, हा, पण माई जकोणो 3 फुटेरो दरवाजा छ। वा। हो, हा, वो मंदिर वो दरवाजा शिकावच आपणेन। हा। ढेर तू भार कतराई ताईत वागीची। हो। हा। पण वो मंदिर कच, तू मारकन जर काय आहे तो मारकन नव्हतो चालू लागी येतो रे। हा। पण ढेर तू कतराई भार मनक्या माई गोरगरीबे माई ताईत वाग। हा। पण मंदिरे माई तो नवनच जाणू लागी। पण खरंताणी के लागे, नेकी भली रोटी की चपाती रे। करल विचार दोई वातेरो। हा। अरे कुणसो सोपा, हा, छई सोईरो। हा। हे माहिती कुणसो सोपा छ उगडी। हा। कुणसो सोईरो छ, हा, जकोणो वो मार्गेती जावा रे। वा। पण आपण जकोणो मार्ग छोड दिने उगडी, हा, हा आड मार्गेती जाते हिंडरे छा। हा। अरे आड मार्गेती गे तो कत काटा भूल जाए, हा, जेर पतो लागे वाळो छे चा। बोल। खरंताणी के लागे, हा। नेकी भली रोटी की जना आपण सत्संगे माई जाया, जना ए जीवनेरो जकोणो उद्धार हे जाय रुखारी। करंतानी भजन कच। तरणो हेनी रे नामे बिना। तरणो हेनी रे नामे बिना। तरणो हेनी रे नामे बिना। नामे बिना रे ओ रामे बिना। ए भिया, ई तरणो ई जीवने माई जर काई आचो कार्य करंतानी जाय रिये, तो सत्संगे माई जाणू लागिये। हो, हो, नाम मुंडे माई रकाणू लागिये। वोर समय ये जीवनेरो हित वेवाळो छे चा। आपण ऊ वात छोड दिने उकंडी। हो, आपण वो वात छोड दिने। अरे संत के लागे। हो, सोबती करणू, सोबती करणू के लागे संत। सोबती करणू पण कसो करणू उकंडी? आचो करणू। आणि सोबती जर काई किदे आगाऊ तो? आपण आगाऊ बणा छा। करंतानी, हे देहेन, ए मनेन बी सोबती लगाणू लागच महाराज। हो, ए मनेन सोबती लगाणू लागच रे। मनक्यान खायेन जसो अन्न लागच, वसो ए जीवनान, ए मनेन वळण जर काई लगाडे रिये, तो येने बी काईतरी लागतो येनी उकंडी। करंतानी, हे मनेन जर काई काम लगाडे आचो, तो ये जीवनेरो हित हे जाय। करंतानी के लागे, तरणो हेनी रे नामे बिना। काई के लागो भजन? शबरी किदी प्रेम जीवेती, अरु भिलनेर छोरी। शबरी प्रेम करेरो शिकी, पण आपण प्रेम कत कररे छा उकंडी? ओ शबरीन कळो प्रेम करेरो। आपणेन कळरो कोनी। आपणे कन जर काई जरसे गाव गेनी उकंडी, ओडी दासरे चारे। ओ शबरी प्रेम किदी, वो जीवेती प्रेम किदी। शबरीन जना प्रेम हियो महाराज, हो, जना ओरो नातो जुटो, ओ रामेती। करंतानी संत के लागो एके जागे पर। शबरी किदी प्रेम जीवेती, नातो जुटो जना रामेती। शबरी प्रेम किदी रे जीवेती, जना ओरो नातो रामेती जुटो। जना ओर विटे बोर खायेन आयो रे। आपण महाराज, आपण नातो जोडरे छा काई? आपण लोकन आरे जन दूर दबारे छा रे। आपण नातो तोडरे छा। तोडरे छा। करंतानी के लागे, तरणो हेनी रे। आपण गोरमाटी। येडिया येड रमरे राने माई। मोरेरो जीवडा हेरो लाई लाई। हेरो लाई लाई। हो, पछ मोरेरो जीव बचाय हिये तो सेवा भाया। सेवा भाया। अरे वो सेवा भायान करो। अब के लागो ये लोक। खावच। ये लोक के लागो। मार। नाकच। हा। तो मोरेन कळो रे, हा। ही कलागो ई माटी, हा। मन बचाये सरीको दिसारोच। हा। वर कन गो, हा। वर कन गो, हा। वर कन जान ताणी, हा। सेवालाल महाराजेन कला, सेवालाल महाराजेन वाटो मन आसरो मांगेन आयच। हा। आपणे कने आसरो मांगेन आवच रे। हा। आपण छके दाता जागे बेटो। हा। हो। हा। पण सेवालाल महाराज असो कोनी केलागो। हो। जर दिन दुबळा मार्गेन आसरो मांगेन आतो ये, हा। तो वोन म सहारो देऊ। हा। अरे वोर सारू लबाड बोलो। हा। हो। मोरे जीवडा बचाय सारू। मोरे जीवडा बचाय सारू। हा। करन ताणी महाराज, हा। करन ताणी आज वोरो नाम छे। हा। करन ताणी केलागे, तरणो वे रे जाणे बिना। करन ताणी केलागे। काई के भजन? हा। अरे अर्जुन ध्यान लगायो वने में। हा। अर्जुन ध्यान लगायो रे अर्जुन। हा। अर्जुन जना काम्यक वने में ध्यान लगायो। हा वनी। सुभद्रा बणन ताणी भगवान श्री कृष्ण भगवान वत आयो। वत आयो। हा। हो। हा। भगवान आवच। हा। हो। पण वसो भक्त वसो चावच। हा वनी। अर्जुन काम्यक वने माई गो महाराज। हा। काम्यक माई जकणो। काम्यक वन म्हणजे कसो उकंडी? हा। वो वने माई जर काई गे उकंडी, हा। तो मनक्यान जकणो काम उत्पन्न होई जातो तो महाराज। हा। वो वने माई जर काई गे, जे भी मनक्या वो वने माई पग नाक दे, हा। वो मनक्यान जकणो काम उत्पन्न हे जाव। हा। अर्जुन वो वने माई पग नाक दिनो, हा। नाकेर बाद जकणो वन काम उत्पन्न हेगो। हा। जना अर्जुनेन वासना निर्माण ही। आता जर कलागो सुभद्रा जर री येती। तो कतरा आचो। तो कतरा आचो येतो। हा। जना ओ श्री कृष्ण भगवानेन वत कळो। हाव। की आते ती कलागो अब सुभद्रा तो जायनी। हाव। मार भक्तेर कलागो वासना जागे पर रे जाय। हा। करन ताणी भगवान सुभद्रा बणन ताणी कृष्ण भगवान काम्यक वने माई गो। सुभद्रारो रूप लेन ताणी आणि छेनी जकणो काम कीदो रे वो अर्जुनेरो। ओर काम्यक वने माई वासना मिटायो। हा। करन ताणी भगवान भक्ते सारू कती आवच उकंडी। वा। हो। हा। कती आवच। हा। पण भक्त वसो चावच। वसो चावच। हा। करन ताणी। हा। अतरा केन ताणी आपणो टाइम हेगो। हा। ए आरे।